ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असी पुज्जे दे आं अरनिया ते कोठा चानना ग्रां च। इत्थै जेह्ड़ा इक प्राइमरी स्कूल जेह्ड़ा ऐ, ओह् जेह्ड़ा ऐ काफी समें तो जेह्ड़ा ऐ ओह् बंद पेदा ऐ और बिल्डिंग दी हालत जेह्ड़ी ऐ ओह् बी जेह्ड़ी ऐ इस वक्त काफी खस्ता होई चुकी दी ऐ और लोकां दी लंबे समें तो डिमांड ऐ कि जेह्ड़ी खस्ता हालत दी बिल्डिंग ऐ इसी तड़ाइयै जां इत्थै कोई डिस्पेंसरी बनाई जाए जां ते कोई आंगनबाड़ी सेंटर जेह्ड़ा इत्थै खोह्ल्ला जाए, ताकि जेह्ड़ा इत्थै एह् इन्नी देर दा एह् जेह्ड़ी इत्थै जमीन इ'यां पेई दी ऐ, इत्थै कोई ना कोई सरकारी अदारा अगर खु'लदा ते लोकां, जेह्ड़े स्थानीय लोक न, इनकी एह्दा कुछ फायदा जेह्ड़ा ओह् पुज्जी सके। लोकां दा एह् बी आखना ऐ कि इत्थै इस बिल्डिंग दे अंदर जेह्ड़े इक बड्डे बड्डे बूह्टे जेह्ड़े न ओह् लग्गे दे न ते आस-पास जेह्ड़ा ऐ आबादी आह्ला क्षेत्र ऐ ते लोकां दा एह् बी आखना ऐ कि किसे वक्त बी कोई बड्डा हादसा होई सकदा, कोई बी तूफान कन्नै कोई बूह्टा डिग्गी उं'दे मकाना उप्पर डिग्गी सकदा। पर काफी बार जेह्ड़ा सरबंधत विभाग ऐ उसी बी इस बारै आखेआ गेआ कि इत्थै कोई साफ सफाई कराई जाए, जेह्ड़े बूह्टे न ओह् थोह्ड़े कटाए जान, जेह्दे कारण लोकां दा नुकसान होने तो बचा जा सके। पर जेह्ड़ा सरबंधत विभाग ऐ ओह् इस पर कोई ध्यान निं देआ करदा, ना ही ओह् इस बिल्डिंग दी मेंटेनेंस करा करदा और ना ही इत्थै कोई ऐसी चीज खोह्ल्ला करदा जेह्दे कन्नै कोई स्थानीय जेह्ड़े इद्धर दे लोक न इनकी कोई फायदा जेह्ड़ा पुज्जी सके। इसी उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै क्षेत्र दे लोक न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं किन्ना परेशानियां जेह्ड़ियां उ'नां नूं आए करदियां। केह् नांऽ सर थुआढ़ा? मेरा नांऽ जनकराज चानना दा पैंच ऐ। हां जी। अस चाह्न्ने आं महाराज कि कोई कमेटी हाल बन जाए इत्थै, जाए तो कोई, चाहे मतलब तोड़ फोड़ के कोई ऐसी चीज बना कि ओह्दे पिंड दी मतलब कोई सहायता मिले। बाकी एह्दा इत्थै जंगल बनेआ ऐ। एह् सफेदा दा दरख्त बहुत पराना ऐ। मतलब कि एह् कोल ही मकान न, एह्दा गिरने दा चांस ऐ कि हो सकदा कोई मकान ही डिग्ग पवै, चाहे जेह्ड़ी बिल्डिंग जेह्ड़ी एह् बी कोई डिग्ग सकदी कोई। अस एह् चाह्न्ने आं कोई तोड़ के कोई मतलब नमीं चीज बनाई जाए, जेह्ड़ा ओह्दे च मतलब अपने जेह्ड़े गांव वाले न उनको कोई स्हूलत मिलै। ठीक ऐ। ते किन्नी बार तुसीं डिपार्टमेंट दे चक्कर लाए न कि इत्थै साफ सफाई कराई जाए जां बूह्टे थोह्ड़े बढाए जान? असें ते कुतै बारी आखेआ जैडू कोई, लेकिन कोई परचोल ही कोई निं ऐ, दसदे कक्ख निं ऐ। हां। करा दे आं, करा दे आं, औंदा कुत्थै है कोई निं। अच्छा, ते अगर गल्ल कीती जाए ते बिल्डिंग कदूं बनी? मतलब किन्नी परानी बिल्डिंग ऐ? बिल्डिंग ते काफी परानी ऐ। अच्छा। काफी परानी बिल्डिंग ऐ। 1980 दी। हां। ते इक जेह्ड़ा विभाग ऐ, जेह्ड़ा स्कूल विभाग ऐ, कदें इत्थै आया बी निं कि दिक्खन? नेईं, स्कूल तां बंद ही हो गया है। हां। स्कूल एह् बंद हो गया है। हां। क्योंकि स्कूल पैह्लें प्राइमरी स्कूल दा बनेआ हा। हां। लेकिन असें ते चलो चाह्न्ने आं कि मतलब अठमीं तक बन जाए। हां। लेकिन ओह्दे बाद स्कूल एह् बंद हो गया, कोई बच्चे इत्थै औंदे गै निं ऐ। हां। ओह्दे कारण फिर मतलब कि हून बंद पे, वैसे ही जंगल बनेआ ऐ। हां। ते साफ सफाई कोई निं इत्थै? साफ सफाई कोई निं ऐ, अपने मतलब पिंडै जागत जुगत लान्ने, कुतै म्हीनै 6 म्हीनै बाद सफाई सफूई कराने माड़ी मुट्टी। बाकी मैह्कमे तरफों कोई मतलब उप्परों स्टाफ दी तरफों कोई एह्दी सफाई निं ऐ। ते अगर दिक्खेआ जाए इत्थै बड्डे बड्डे बूह्टे जेह्ड़े लग्गे दे न, हां जी। ते किसे बेल्लै बी कोई तफान आए जां कोई बूह्टा गिर सकदे न, सारे गिर सकदे न, मकान बी गिर सकदे न। कोल सामनै तुस मारो कैमरा, ओह्दे सामनै कोल मकान, हां। ओह् गिर सकदे न। हां। मतलब हून घरै दा नुकसान होंदा, गरीब जनता अग्गें। हां, ते किन्ने दे करीब इत्थै लोक रैंह्दे न इस इलाके च? इत्थै कम से कम कोई 850 स्ट्रैंथ ऐ गांव दी। जी, स्थानीय लोक इं'दा इ'यो आखना ऐ कि इत्थै ना ही कोई साफ सफाई जेह्ड़ी ऐ सरबंधित विभाग दी तरफों करवाई जा रही ऐ और ना ही कुछ होर अदारा जेह्ड़ा इत्थै खोह्ल्ला जाया करदा, जेह्दे कारण इत्थै दे जेह्ड़े बार्डर क्षेत्र जेह्ड़े लोक ऐ, इनकी ओह्दा कोई फायदा जेह्ड़ा ओह् पुज्जी सके। काफी बार जेह्ड़ा विभाग दे चक्कर लाई लाइयै थक्की चुके न। इं'दा एह् बी आखना, काफी बार विभाग गी एह् बी दस्सेआ गेआ कि इत्थै जेह्ड़ी ऐ सफाई जेह्ड़ी ऐ ओह् कराई जाए, जेह्ड़े इत्थै बड्डे बड्डे दरख्त जेह्ड़े लग्गे दे न उनकी कटाया जाए, ताकि कोई नुकसान होने तों जेह्ड़ा ओह् बचा जा सके। कुछ होर लोक बी हैन, उं'दे कन्नै बी गल्ल करदे आं। केह् नांऽ सर थुआढ़ा? मेरा नांऽ जी सतपाल ऐ। सतपाल जी, केह् आखना चाहोगे, किन्नी देर दी एह् बिल्डिंग खंडर होई दी? एह् ते मेरे ख्याल 1980-85 दी बनी ऐ। बाकी बिल्डिंग दी इन्नी खस्ता हालत खराब ऐ कि जेह्ड़ी स्हाब ही कोई निं। इत्थै सप्प एड्डे एड्डे बड्डे रैंह्दे न, साढ़ा बच्चा कोई बी निं खेढ सकदा बी ऐ। जेह्ड़ा एह् सफेदा मेरा घर नाल ऐ, में दो त्रै बारी जैडीओ साह्ब गी पता बी भेजेआ, आखेआ बी ऐ भी जैडीओ साह्ब कैंह्दे असें निं करी सकदे। अगर साढ़ा मकान डिग्गै, साढ़ा लक्खें रपेऽ दा नुकसान होएगा, एह्दा कु'न जिम्मेवार ऐ? एह्दा कोई जिम्मेवार निं। ते अगर गल्ल कीती जाए, जेह्ड़ा स्कूल विभाग दे अधिकारी न, ओह् कदें इत्थै चक्कर लान निं आए कि एह् बिल्डिंग दी केह् हालत बनी दी? नेईं जनाब, बिल्कुल निं आए इत्थै कोई बी। अज्ज तकर कोई निं। असें केईं बारी उ'नेंगी आखेआ भी एह् दरख्त बढाओ, नेईं तां असें गी आखो, असें दरख्त आपूं बढाई ओड़ने माड़े माड़े। नेईं जी, असें ते इक दरख्त सरकारी ऐ, इसी असें बड्ढ निं सकदे, एह् नेईं करी सकदे। अगर जे साढ़ा कल गी कोई नुकसान हो गेआ, असें मतलब इं'दे पर जेह्ड़े जैडीओ साह्ब, दूजे जेह्ड़ा मैह्कमा, असें इं'दे पर केस करी छोड़ने, जो मर्जी होऐ। सिद्धी गल्ल ऐ। क्षेत्र दे सरबंधित, क्षेत्र दे लोक न, इं'दा इ'यो आखना ऐ कि काफी बार जेह्ड़े सरबंधित विभाग दे चक्कर बी लाई चुके दे न, उनकी अपील करी चुके दे न कि इत्थै जेह्ड़े बड्डे जेह्ड़े बूह्टे जेह्ड़े लग्गे दे न, ओह् कम से कम जेह्ड़े न, ओह् कटाए जान, ताकि जेह्ड़े कन्नै लगदे लोकां दे मकान न, उं'दा नुकसान होने तों बचा जाई सके। पर जेह्ड़ा विभाग ऐ, ओह् जेह्ड़ी अक्खां बंद करियै बैठे दा, इं'दी कोई बी गल्ल जेह्ड़ा ओह् सुनने आस्तै त्यार नेईं ऐ। कुछ होर लोक बी हैन, उं'दे कन्नै गल्ल करदे। केह् नांऽ चाचा थुआढ़ा? बचन लाल जी। बचन लाल जी, किन्नी देर दी एह् बिल्डिंग जेह्ड़ी ऐ इ'यां खंडर पेदी ऐ इत्थै? एह् बिल्डिंग ते काफी परानी ऐ। इस टाइम अगर एह्दी हालत दिक्खी जा ते कोई ज्हारां साल परानी लग्गेगी। ते एह्दे अंदर सप्प कीड़े, कोई ऐसी चीज कोई अंदर बच्चा निं जा सकदा ऐ। इस बिल्डिंग गी हून कोई लंघदी बी डर लगदा ऐ कि किसै पर डिग्ग ना जाए। ते बच्चे जदूं खेढदे न, उ'नें दा सानूं डर रौंह्दा, आप निं इत्थै आन दिंदे उ'नेंगी कि ऐसा निं होऐ किते गिरी जाए। लेकिन एह् नुकसान दा घर ऐ, किसे बाल बच्चा बी मरी सकदा ऐ। और जेह्ड़े दरख्त न लाग्गै भागै, मकान बी, जे मकान दे उत्ते गिरे, ओह् कन्नै घर दे बाल बच्चा, ओह् बी निं बची सकदा। इक खाली मकान निं, बाकी परिवार नूं बी डर ऐ। एह् मकान जेह्ड़े दरख्त न, बहुत बड़ा, बड़ा, इक घर निं जाएगा, तकरीबन चार पंज घर ले जाएगा इक बूह्टा बी। एह्ड़ी गल्ला करगे, जो इ'नें बोलेआ, ओह् कनक बिल्कुल स्हेई ऐ, इ'नेंगी कटाया जा, ताकि जेह्ड़े एह् दरख्त न, साढ़ा नुकसान ना करन। ते हून तुस सरकार अग्गें केह् अपील कीती जागी, जेह्ड़े खंडर बिल्डिंग बनी दी ऐ, इत्थै केह् बनाना चाहिदा जेह्ड़ा लोकां गी फायदा लब्भी पाए? दिक्खो जी, डिस्पैंसरी बन जाए, हॉस्पिटल, साढ़ी जनता गी फायदा हो जाए। सानूं आर एस पुरा जाना पैंदा ऐ, कराया बक्ख, दिहाड़ी बक्ख, दूए अस बार्डर दे रैह्ने आह्ले आं, 24 घैंटे खतरा ऐ इत्थै। अगर सानूं कोई ऐसी स्हूलतां मिल जान, ते होर सानूं की चाहिदा? साढ़ी जे गौरमैंट असें बनाई दी ऐ, ते सानूं ते कुछ देना चाहिदा उ'नें। जे अस गौरमैंट गी चलाने, ते उ'नें सानूं बी चलाना चाहिदा। ते क्षेत्र दे लोक न, इंदा इ'यो आखना ऐ कि एह् जेह्ड़ी बिल्डिंग जेह्ड़ी ऐ, पूरी तरह तो खत्म होई चुकी दी ऐ। इत्थै जेह्ड़ा इसी तड़ाइयै कुछ ना कुछ ऐसी चीज इत्थै जेह्ड़ी बनानी चाहिदी, जेह्ड़े क्षेत्र दे लोकां गी जेह्ड़ा एह्दा फायदा होई सके। लोकां दा एह् बी आखना ऐ कि इत्थूं जेह्ड़ी ऐ डिस्पैंसरी जेह्ड़ी ऐ, कोई इस इलाके बिच कोई डिस्पैंसरी नेईं ऐ, और सरकार अग्गें एह् बी अपील करै करदे न कि एह् जेह्ड़ी बिल्डिंग ऐ, इसी पूरा डिसमेंटल करियै इत्थै इक डिस्पैंसरी दा निर्माण जेह्ड़ा ओह् कीता जाना चाहिदा। जेह्ड़े इत्थै क्षेत्र दे आसपास दे लोक न, उनकी जेह्ड़ी इस डिस्पैंसरी दा बेनिफिट ऐ, ओह् लब्भी सके। और दूआ एह् बी आखना ऐ कि जेह्ड़े पेड़ लग्गे दे न, उसी कटाया जाए, ताकि जेह्ड़े क्षेत्र दे जेह्ड़े कन्नै लगदे लोकां दे मकान न, उं'दा कोई नुकसान जेह्ड़ा, ओह् जेह्ड़ा नेईं होई सके। न्यूज़ 18 नेटवर्क लेई अरनिया तू दिनेश सूदन। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम। और डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे बिच अस तुहानू सांबा जिले दे नड्ड ब्लाक च लेई आए, यानी बदनाई ग्रां दे बिच इसलै खड़ोते ने, जेह्ड़ी पंचायत जेह्ड़ी ऐ भरतगढ़ पंचायत। और तकरीबन अगर पिछले च'ऊं पंजें दिनें दी गल्ल करचै ते लगातार बारशां जेह्ड़ियां होआ करदियां और केईं जगह फ्लड बी दिक्खने गी लब्भा और केईं जगह अगर गल्ल करचै ते बाढ़ दे बिच केईं नुकसान बी। और इस्सै चाल्ली अगर गल्ल करचै ते इस पंचायत गी जेह्ड़ा ऐ बड़ा ज़्यादा नुकसान होएआ। जेह्ड़ी सर्विस लाइन इं'दी, जेह्ड़ी पानी दी जेह्ड़ी सप्लाई इ'नेंगी लभदी ही, उसी जेह्ड़ी बिजली दी तारां जंदियां जां बिजली दी लाइन जंदी ही, ओह् डिग्गी पेदी ऐ और ओह्दा जेह्ड़ा हाल ऐ, अजें धोड़ी डिपार्टमैंट ने जेह्ड़ा नेईं लेआ ऐ। पैह्लें ते तुहानू एह् बी दस्सना चाह्चै कि लोक जेह्ड़े न, ओह् बड़े परेशान होआ करदे, खासकर पानी दी सप्लाई जेह्ड़ी ऐ, ओह् नेईं पुज्जा करदी। प्हाड़ी इलाके दा ग्रांऽ ऐ, खैर, तुहानू पता होग कि पानी दी किन्नी इलाके दे बिच किल्लत रौंह्दी ऐ और काफी समस्या जेह्ड़ी पैह्लें बी लोकें गी औंदी रौंह्दी ही। और अगर हून दी अगर गल्ल करचै ते जदूं दी बिजली दी सप्लाई जेह्ड़ी ठप्प होई दी ऐ जां जेह्ड़ी लाइनां जेह्ड़ियां ओह् डिग्गी पेदियां, अदूं दी इ'नेंगी पानी दी बड़ी परेशानी आवा दी। लिहाजा अगर गल्ल करचै ते प्रशासन दे नोटिस दे बिच एह् चीज ग्राएं दे लोकें आह्नी दित्ती ऐ, लेकिन उसी ठीक करने दे बिच कोई बी कदम जेह्ड़े न ओह् नेईं चुक्के गे न, जिसी लेइयै एह् लग्गा करदा कि डिपार्टमैंट जेह्ड़ा लापरवाह लब्भा करदा और खमियाजा जेह्ड़ा ऐ ओह् लोकें गी भुगतने पवा करदा। साढ़े कन्नै तमाम लोक ग्रां दे बने दे न, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। केह् नांऽ थुआढ़ा जी? रघुवीर सिंह जी। किन्नी परेशानी आवा दी? पैह्लें ते सारी गल्ल सनाओ कि केह् हालत ऐ, कदूं नुकसान एह् होआ ते इसलै पानी गी लेइयै ग्रां च केह् हालत ऐ? दिक्खो जी, इक बड्डी बरखा होई ही, अज्ज कोई 10-12 दिन होए, ओह्दे कोला 10-12 दिन पैह्लें दा पानी बंद होए दा हा ते अज्ज कोई 20-22 दिन होई गे, जेह्दी बजह कन्नै सारा ठप्प होए दा पानी आह्ला। और साढ़ा ग्रांऽ जेह्ड़ा प्हाड़ी इलाके च ऐ ते ओह्दी बजह कन्नै असें पानी पीने गी ते केह्, केह् डंगरें बास्तै बी पानी निं ऐ। ते बारश दा पानी लोक अस मकानें परा लाई लाइयै ते ओह् गुजारा करा दे न। टैंकर औंदा ऐ डिपार्टमैंट दा, लेकिन साढ़ा ग्रांऽ बड़ी दूर तक फैले दा, 3-4 किलोमीटर च फैले दा, और सारे ग्रांऽ च ओह् टैंकर जेह्ड़ा नेईं पुज्जी सकदा ऐ। ओह् रोड दे कंढै कंढै जेह्ड़े दो दो ड्रम च चार चार, जेह्ड़ी कोई कैनियां शैनियां लोक भरदे न, ते ओह्दे कन्नै गुजारा निं होआ दा। ते डिपार्टमैंट ने नोटिस पूरी गल्ल दित्ती ऐ, सारें कन्नै गल्ल कीती ऐ, कंसर्न डिपार्टमैंट पीएचई जेह्ड़ा उं'दे कन्नै बी गल्ल कीती, बिजली आह्लें कन्नै बी कीती, लेकिन कुसै ने अज्ज तक ओह्दा कोई हाल चाल निं पुच्छेआ ऐ। ते अस चाह्न्ने कि एह् जेह्ड़ा मीडिया दे बी अस बड़े शुक्रगुजार आं कि जेह्ड़ी साढ़ी गल्ल सरकार तक, प्रशासन तक पुज्जै और जल्दी कोला जल्दी इस मसले दा हल होऐ। अस बहुत ही परेशान आं सर। नुकसान केह् होए दा? नुकसान जेह्ड़ा ऐ ओह् जेह्ड़ा बसैंतर दी बजह कन्नै उत्थै बाढ़ आई, बसैंतर दे कंढै साढ़ा ओह् बने दा डैम डबर फिल्टर प्लांट, और ओह्दे जिन्ने बी बिजली आह्ले ओह् 11 केवी दे खंभे हे, ओह् सारे डिग्गी पेदे न। ओह् जेह्ड़ी उत्थै तार बी चढ़नी ऐ ते खंभे बी लग्गने न, ते ट्रांसफार्मर जेह्ड़ा सारा जित्थै ओह्दा बिजली औंदी ही, ओह् ट्रांसफार्मर थल्लै पेई गेदा। लेकिन कुसै ने ओह्दा हाल चाल निं पुच्छेआ अज्ज तक। अस आखा दे कि जे किन्ने दिन लग्गङन होर, असें 20-22 दिन होई गे न, ते ओह् इस बजह कन्नै मतलब कि असेंगी ते 6 म्हीने बी पानी निं मिलदा इस बजह कन्नै। ते ओह् एह् गौरमैंट ने सोचनी चाहिदी गल्ल कि साढ़ी परेशानी दूर होऐ। तो जि'यां कि'यां बी ऐ उसी लानी गी जल्दी कोला जल्दी ठीक करन। ते साढ़ी सप्लाई ब्हाल करन। बिल्कुल, इ'यै मंग कीती जा करदी ऐ कि डिपार्टमेंट दे अधिकारी मौके दे उप्पर पुज्जन और उस जेह्ड़ा नुकसान होए दा उसी ठीक करन, ताकि लोकें गी जेह्ड़ी पानी दी समस्या उसी लेइयै नेईं जूझना पवै। लेकिन परेशानी जेह्ड़ी ऐ, खैर, बड़ी आवा करदी ऐ। डिपार्टमेंट दे नोटिस दे बिच एह् गल्ल ऐ कि उत्थै नुकसान होए दा, लेकिन फिर बी डिपार्टमेंट जेह्ड़ा लापरवाही जेह्ड़ा बरता करदा ऐ ते लोक जेह्ड़े न काफी नराज दिक्खा करदे न, लब्भा करदे न। जिला प्रशासन दी अगर गल्ल करचै ते प्रशासन दे खिलाफ जेह्ड़ा रोष बी अपना जेह्ड़ा दस्सा करदे न। इ'यां गै होर बी नौजवान बने, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। तुसें प्रोटेस्ट बी कीता हा इस मंग गी लेइयै, क्या कोई हलचल होई ऐ? सर, कोई हलचल निं होई ऐ। असें प्रोटेस्ट बी कीता हा, हलचल निं होई। साढ़ा प्रोटेस्ट करने नै बी कोई हलचल निं होई। कोई डिपार्टमेंट दा अधिकारी निं? कोई डिपार्टमेंट दा अधिकारी निं आया, कुसै सानूं आश्वासन निं दित्ता। साढ़ा इक इद्धर बनाए दा साढ़ा डीडीसी ऐ, उ'नें बी कोई सानूं, मतलब, दिंदे ना आश्वासन कि में बी करङ कुछ, कुछ निं। केह् लगदा कि ढिल्ल की बरतेआ जाए, केह् होआ करदा डिपार्टमेंट, केह् आखा? सर, कोई पता निं ऐ, बस इ'यै आखदे न कि एह् पीएचई दा कम्म ऐ, बिजली आह्ले आखदे उं'दा कम्म ऐ, और इ'यै पानी आह्ले आखदे कि पीडीडी दा कम्म ऐ। कोई कुछ निं, कोई सुध निं लेआ दा। कोई सुध निं लेआ। कोई सुध निं लेआ दा। बिल्कुल, कोई बी सुध निं लै दा। और गल्ल इ'यै सामनै आवा करदी कि पीएचई डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ कि जल शक्ति विभाग सांबा ते जेह्ड़ा विद्युत विभाग ऐ, बिजली विभाग ऐ, ओह् एह् आपूं बिच्चें जेह्ड़ा ऐ कि उं'दा तालमेल निं बना दा, जां ओह् आखदा कि बिजली विभाग आखा करदा कि जेह्ड़ा जल शक्ति विभाग उ'नें ठीक कराना, और जल शक्ति विभाग आखा करदा कि तारां बिजली आह्लें दी डिग्गी दियां, उ'नें ठीक करना। लेकिन फंड्स दी अगर गल्ल करचै ते फंड्स दोनों डिपार्टमेंट कोल हैनी हैन, हत्थ खड़े होई चुके दे, जेह्दे बिच नुकसान जेह्ड़ा लोकें दा होआ करदा। केह् नांऽ थुआढ़ा जी? मेरा नांऽ जी बुद्ध सिंह ऐ। अच्छा, किन्ना इलाके गी बड़ी मुश्कल ऐ, इस इलाके गी पानी पैह्लें लब्भा होना, पैह्लें ते पानी दी सप्लाई निं आंदी होनी, लेकिन हून एह् हालत होई गेई ऐ ते किन्ना नुकसान, तुस केह् सोचदे ओ? एह् नुकसान जी तुस लाई लैओ स्हाब, अज्ज 10-15 दिन होई गे न, पैह्लें बी पानी बंद हा ते हून बी जिसलै दे खंभे डिग्गे दे न ते पानी दरेआ बिच चढ़े दा, ओह्दे शा एड्डा ते हून ना पीने पानी ऐ ते ना इत्थै म्हल्लै बिच हून टैंकर आवा दा ते ऐ। पर जेह्ड़े शिड़का दे कंढै कंढै लोक न, उ'नेंगी ड्रम जां पानी दो चार कैनियां थ्होई जाङन। जेह्ड़े म्हल्लै उ'नें पिच्छें जेह्ड़े लोक र'वा दे न, उ'नें ते पानी पीने बी नेईं। इक उ'नें मकानें दा पानी जां कोई पी लैग, जि'नें बचैरें मकान बी पक्के नेईं हैन, उ'नें ते डंगरें बी पानी निं ऐ कोई पलैने जोगड़ा। एह् हालत ऐ ते इत्थें दिक्खा दे सारे हैन। जेह्ड़े जिस दिन डैपुटेशन लेइयै बी उत्थें बी गेदे हे, ओह् उस दिन अस बी लेइयै कुसै कोई कार्रवाई निं कीती ऐ। ते इस बास्तै भाई साढ़ी इन्ना हारी गुजारिश ऐ भाई इसदा कोई हल कीता जाए, नेईं तां असें लोकें दी गरीब जनता जाने जोगड़ी कुत्थें ऐ, कुतै गल्ल करने जोगड़ा है गै निं। अस भाई आखें भाई जित्थें भाई एह्दा कोई कुसै सुझाव गै निं लैता अज्ज दिन तगर। ते इस बास्तै इ'यै रिक्वैस्ट ऐ साढ़ी इन्ना हारी भाई उसी आनियै दिक्खन ते कोई उं'दी कार्रवाई करन जल्दी कोला जल्दी, ते तां असें कोई पानी दा हल होई सकदा। बिल्कुल। इन्ना हारी रिक्वैस्ट ऐ साढ़ी जेह्ड़ी अस आखा ने आं। बिल्कुल, ग्रां दे लोक ते इ'यै मंग करा करदे कि जल्दी थमां जल्दी जेह्ड़े न ओह् विभाग जेह्ड़ा कदम चुक्कै ते उस लाइन गी ठीक करै, ताकि ग्रां दे बिच पानी दी सप्लाई मिली सकै। जि'यां कि इ'नें गलाया कि ग्रां दे लोकें गलाया कि अज्ज 20-25 दिन होए कि जेह्ड़ी सप्लाई ऐ पानी दी ओह् खराब होई चुकी दी ऐ, कि बारिश होई हा, खंभे डिग्गी पे हे, जेह्दे कन्नै बिजली दी लाइन जेह्ड़ी अफैक्ट होई गेई और पानी निं इं'दै पुज्जी सकदा। जरूर विभाग जेह्ड़ा ऐ कि टैंकर भेजा करदा ऐ खासकर इं'दे ताईं, पानी ताईं, लेकिन मोड़े जेह्ड़े न ओह् दूर दूर न। जेह्ड़ा पानी दी सप्लाई ऐ सिर्फ ओह् सिड़का दे कंढै गै लब्भा करदी ऐ और उत्थै गै थ्होआ करदी, लेकिन केईं ऐसे जेह्ड़े दूर दूर मोड़े न उ'नेंगी पानी अजें बी नेईं पुज्जा करदा। लिहाजा प्रशासन दी बक्खी दा इस गल्ला गी ध्यान देने पौग कि प्हाड़ी इलाके दे लोक पैह्लें गै सफर करदे। अगर इत्थूं अगर गल्ल करचै कि कनैक्टिविटी दी, ते पैह्लें इ'नेंगी 5-6 किलोमीटर पैदल जाइयै जाना पौंदा ऐ कि फिर इ'नेंगी जाइयै कि रोड कन्नै बी कनैक्टिविटी जेह्ड़ी ऐ ओह् लभदी ऐ। लेकिन अज्ज दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ कि प्रशासन किन्ने तौले हरकत च आंदा ऐ। इ'नें लोकें प्रोटेस्ट बी कीता ताकि प्रशासन गी पता लग्गी सकै कि सानूं परेशानी ऐ, लेकिन फिर ओह्दे बावजूद बी जेह्ड़ा ऐ कि कोई हल निं कड्ढेआ गेआ और लोक अज्ज जेह्ड़ा ऐ कि इक फिर परेशानी दे आलम च जिया करदे न और इ'यै मंग करा करदे न कि साढ़ी जेह्ड़ी लाइन अफैक्ट होई दी ऐ फ्लड दी बजह कन्नै, उसी ठीक कीता जा। और ग्रां दे बिच जेह्ड़ी, और खासकर इलाके दे बिच, और इस इलाके दी अगर गल्ल करचै, तिन्न पंचायतां जेह्ड़ियां न उस लाइन दे उप्पर डिपैंड ही और अज्ज तिन्न पंचायतें गी जेह्ड़ा पानी नेईं लब्भा करदा साफ पीने आह्ला। ते इ'यै मंग कीती जा करदी प्रशासन अग्गें कि तौले थमां तौले कोई उचित कदम चुक्कियै उस लाइन गी ठीक कीता जा और इलाके दे बिच पानी दी सप्लाई जेह्ड़ी ऐ ओह् पुज्जै और साफ पानी इ'नेंगी नसीब होऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। ते अज्ज अस तुसें दी इक बार फेर अखनूर च लेई आए आं। साढ़े कन्नै All J&K Disable Welfare Registered Trust दे जेह्ड़े चेयरमैन, ओह् साढ़े कन्नै बने न। इ'नें दी बड़ी गै सारी प्रॉब्लम आवे, में तुसें दस्सी ओड़ां। अज्ज इ'नें इत्थै मीटिंग बी कीती। मीटिंग बिच जेह्ड़ी इ'नें हैंडीकैप दी जेह्ड़ी समस्या आवा दी ही, ओह्दे पर चर्चा होई। साढ़े कन्नै चेयरमैन बने न एसोसिएशन दे, इं'दे कन्नै गल्ल करगे। सर, केह् प्रॉब्लम आवा दी, किस विशे पर तुं'दी अज्ज चर्चा होइयां इत्थै? नमस्कार, मैं सुशील शर्मा, Chairman All J&K Disable Welfare Trust। दिक्खो, अज्ज साढ़ी मासिक बैठक होआ दी ऐ खोड़ च। ओह्दे बिच काफी दिव्यांग लोक आए दे न, जेह्ड़े अपनी मुश्कलात सानूं उजागर करा दे न। केइयें लोकें दे डोमिसाइल बना दे न, केइयें लोकें दे एफिडेविट च प्रॉब्लम आवा दी, केइयें कि'यां। और मैं थुआढ़े चैनल दे थ्रू एह् गल्ल आखूं कि मैं इ'नेंगी एह् आश्वासन दित्ता ऐ कि अगर जिस बंदे दा कोई डोमिसाइल बनाने दी प्रॉब्लम आवा दी ऐ, ओह् मेरे ने गल्ल करै, फोन करै मी, में कंसर्निंग एसडीएम गी आखूं कि आप इ'नें दा डोमिसाइल इशू कीता जा। एह्दे कन्नै दूआ नंबर गल्ल एह् आखूं कि में इ'नें लोकें गी एह् गल्ल आखा ना कि जि'यां साढ़ी इस म्हीने 14 तरीक मीटिंग होई ही मैडम शीतल नंदा कन्नै, जो कमीशन सैक्रेटरी ऐ समाज कल्याण विभाग दी, और 15 तरीक साढ़ा प्रोटेस्ट बी हा, उ'नें 14 तरीक साढ़े नै मीटिंग कीती कि प्रोटेस्ट थुआढ़ा राइट ऐ, बट साढ़े नै गल्ल करवानी ऐ। ओह्दे नै असें गल्ल कीती उ'नें, क्योंकि साढ़ी डीजी मैडम कन्नै जिसलै मीटिंग होई, उ'नें आखेआ कि अस परानी पेंशन भुल्ली जाओ, नमीं गै देनी तुसें 1000 रपेआ। मगर मैडम शीतल नंदा हुंदा शुक्रगुजार आं कि जि'नें एह् गल्ल आखी कि तुहानू जेह्ड़ी मार्च म्हीने कोला पेंशन दित्ती जा, पूरा एरियर दित्ता जा होर पिछला। और ओह्दे कन्नै उ'नें एह् बी सैटिस्फाई कीता कि थोह्ड़े इस्सै एरिया बिच तुं'दी जेह्ड़ी पेंशन बधाई बी जाग। और में उ'ऐ लोकें अपने समझाना कि जल्दी जल्दी तुस आनलाइन करो, दो चार कागज जेह्ड़े हैन, दो चार तुसें पैह्लें बनाइयै रक्खे दे न, जेह्ड़े आधार सीडिंग बगैरा बगैरा ओह् पैह्लें बने दे न, जेह्ड़े नेईं बने दे हैन, ओह् प्रॉब्लम आंदी, सानूं दस्सो। और एह्दे कन्नै एह् बी गल्ल आखूं तुसें कि दिक्खो, अस जम्मू कश्मीर च रौह्ने आं, यूटी बनी गेदी ऐ। पिछले हफ्ते इक प्रोग्राम हा जयपुर, राजस्थान च, दिव्यांग जगत समाचार पत्र ऐ, ओह्दे बिच उ'नें जिन्नियां बी विभूतियां हियां, जेह्ड़े कम्म करदे न दिव्यांग सैक्टर च, उ'नेंगी उ'नें बुलाए दा, सम्मानित कीता उ'नेंगी। और ओह् 81 लोक उत्थै आए दे हे पूरे हिंदुस्तान दे, महाराष्ट्र दा, मध्य प्रदेश दा, चंडीगढ़, पंजाब, हिमाचल बगैरा बगैरा, उत्तराखंड, झारखंड, सब आए दे हे। में एह् गल्ल आखदे बी फखर होआ दा कि अगर बाह्र दे लोक साढ़ा कम्म दिक्खियै सानूं सम्मानित करा दे न, ते क्या जम्मू कश्मीर दे सरकार दे बिच जेह्ड़े अमले च बैठे दे लोक, क्या साढ़े डिसेबिलिटी कमिश्नर ने कदें साढ़े बास्तै एह् सोचेआ कि जेह्ड़े लोक ग्राउंड पर करा दे न, एनजीओ चीफ, स्टेक होल्डर, उ'नेंगी बी अस सम्मानित करचै? में थुआढ़े चैनल थ्रू इ'यै गल्ल आखूं कि मैडम शीतल नंदा होर अगर इन्ना इनिशिएटिव लै करदियां न साढ़े बास्तै, ते कोई 15 अगस्त गी जां 26 जनवरी गी साढ़े जेह्ड़े दो चार एनजीओ आह्ले ग्राउंड पर करा करदे न, जेह्ड़े ग्राउंड च न, जि'यां में 18 साल दा कम्म करा ना, साढ़े डिसेबल केयर फाउंडेशन दे उमेश शर्मा होर न, 22 साल दे कम्म करा करदे न, साढ़े रोशन भान होर न, 40 साल दा डफ एंड डम स्कूल च प्रिंसिपल न, ओह् उ'नेंगी सेवा करा दे न। एह् ऐसे लोकें गी जेह्ड़े न ग्राउंड वर्क करा दे और खासकर डिपार्टमेंट कन्नै कोआर्डिनेट करा दे आं। जित्थै कोई उ'ऐ प्रॉब्लम आंदी डिपार्टमेंट गी, अस कन्नै होन्ने आं, खड़ोने बिच उं'दे कन्नै, भी तुं'दी डिपार्टमेंट दी प्रॉब्लम साल्व होऐ। तुसें दिक्खे दा होना, अस डिपार्टमेंट कन्नै किन्ने कैंप आर्गेनाइज करने आं, अग्गें पिच्छें जन्ने आं, भई लोकें गी समझाने आं उं'दे कन्नै बेहियै। हालांकि डिपार्टमेंट दे लोक बैठे होंदे, क्योंकि अस वक्ता बिच बोलने आं, लोकें गी समझाने आं, ओह् समझदे न। इस गल्ला अस इ'यै गल्ल आखगे कि अगर सानूं बाह्र दे लोक इन्ना सम्मान मान दिंदे न कि ओह् दिक्खो, जम्मू कश्मीर दा सिर्फ सुशील कुमार शर्मा गेदा हा जिसी सम्मानित कीता गेआ, होर बी ऐ हे लोक। ग्राउंड वर्क करने आह्ले लोक जेह्ड़े, सारे गै पता होंदा उ'नेंगी। और में इ'यो गल्ल आखूं मैडम शीतल नंदा जी और एलजी साहब गी रिक्वेस्ट करूं कि आने आह्ले 15 अगस्त गी और 26 जनवरी गी जेह्ड़े स्टेक होल्डर जेह्ड़े कम्म करा दे ग्राउंड च, उ'नेंगी बी सम्मानित कीता जा, ताकि ओह् उत्साहित होन और थुआढ़े कन्नै साना बसाना कम्म करन, अपने लोकें गी सैटिस्फाई करन, अपने लोक। हां, राइट साढ़ा ऐ, जित्थै कोई गलत लगदा असें प्रदर्शन बी करना, प्रोटेस्ट बी करना, सब किश करने आं, मगर कोआपरेट बी करने आं उं'दे कन्नै पूरा 101%। इस गल्ला मता निं आखदे, में इ'यै चीज आखूं कि साढ़े जेह्ड़े बी मसाइल हैन जां मुद्दे हैन, उ'नेंगी अस बेहियै गै साल्व करी लैगे, मगर आइंदा एह् ध्यान रक्खन कि जेह्ड़े स्टेक होल्डर कम्म करा करदे न ग्राउंड च, उ'नेंगी अपने कन्नै रक्खन, अपने कन्नै उ'नेंगी लान, सम्मानित करन, उं'दा उत्साहत करन उ'नेंगी, और आने आह्ले समें च ओह् तुं'दे कन्नै पूरा पूरा कोआपरेट करन। जय। जि'यां कि तुसें दस्सेआ कि साढ़ी 1000 रपेआ तनखाह् ऐ, 1000 रपेआ तनखाह् कन्नै कि'यां तुं'दा सिस्टम चला दा घर दा? दिक्खो, 1000 रपेआ पेंशन दी जेह्ड़ी गल्ल ऐ, ओह् बी साढ़ी गल्ल होई सैक्रेटरेट। ओह्दे बिच केह् होआ कि मैडम होरें इ'यै गल्ल आखी कि इस्सै साल थुआढ़ी पेंशन जेह्ड़ी इंक्रीज कीती जा, यानी कि समझी लैओ कल अगस्त म्हीना चढ़ना, असेंगी उम्मीद ऐ कि होई सकदा, अक्तूबर नवंबर च साढ़ी पेंशन जेह्ड़ी इंक्रीज होई जा। ओह्दे बिच 3000 पेंशन उ'नें लिखियै भेजी दी ऐ। अगर 3000 पेंशन होई जंदी ऐ ते ओह्दे बिच सानूं बड़ा फायदा ऐ, क्योंकि इसलै तुस दिक्खो, 1000 रपेऽ नै कक्ख निं बनदा ऐ, 1200 रपेऽ दा सिलंडर होई गेदा। ओह् गल्ल असें उत्थै बी कीती ऐ कि 1000 रपेआ तुस दिंदे ओ, ओह्दे कन्नै 1200 दा सिलंडर लैने अस, ते ओह् कुत्थूं गुजारा होना? अगर इक राशन कार्ड पर जन्ने आं, डिपुआ पर जन्ने आं, आटा बी जेह्ड़ा इसलै ओह् 3-3 किलो इक बंदे गी देआ दे न। अगर बाह्रा लैने दी बारी आवै ते बड़ी मुश्कल होई जंदी ऐ। सब्जियें दी दिक्खो केह् हालत होई दी, इसलै असें तड़का लाना म्हाल होई गेदा, सब्जी खानी कुत्थूं ऐ? 100 रपेऽ किलो सब्जी थल्लै कोई निं ऐ। इन्नी मंग्हाई बिच 1000 रपेऽ पेंशन थ्होंदी ऐ सानूं। उ'ऐ चीज असें उत्थै ओह् मैटर रक्खेआ और ओह् मैडम होरें इ'यै सैटिस्फाई कीता कि तुस जेह्ड़े ना अपना आनलाइन करो सिस्टम, ओह्दे बाद जेह्ड़ी थुआढ़ी पेंशन पूरी पाई जाग, जेह्ड़ी 4-5 ज्हार थुआढ़ा बंदा मंगाया, और ओह्दे कन्नै गै नैक्सट 1-2 म्हीने च थुआढ़ी पेंशन आखिरकार सरकार दी तुस केह् आखना चांह्दे ओ पेंशन गी? अस इ'यै चीज आखने आं सरकार गी कि एह् जेह्ड़ा तुस इक ते चलो ठीक ऐ, अस मन्नी थुआढ़ी गल्ल, भाई तुसें पिछली पेंशन पाना, एरियल पाना, मन्ने आं साढ़े कन्नै, अस आनलाइन करा दे आं, मगर एह् जेह्ड़ी 1000 रपेऽ पेंशन तुसें देनी ऐ, अस चाह्न्ने आं कि हून गै तुस इंक्रीज करियै 3000 रपेऽ म्हीने कन्नै साढ़ी पेंशन जेह्ड़ी बकाया बी पाओ और एह् बी जेह्ड़ी पाओ जेह्ड़ी बची दी। जय हिंद। जि'यां कि इं'दा आखना हा कि जेह्ड़ी साढ़ी पैंशन 1000 दा 3000 कीती जा, क्योंकि साढ़ा जेह्ड़ा घर-बार नेईं चला दा, 1000 कन्नै असें बड़ी तंगी आंदी घर चलाने च। न्यूज़ 18 लेई सुनील सिंह बाबू, अखनूर। News 18 ground report programme तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै, साढ़ी टीम इसलै मड़ीन दे इलाके च पुज्जी दी ऐ, मादा जेह्ड़ा ग्रां उत्थै पुज्जी दी ऐ। तस्वीरें च तुस दिक्खा करदे ओ, एह् हिंदुस्तान पाकिस्तान दा बार्डर दिक्खा करदे ओ, बिल्कुल जीरो लाइन पर इसलै न्यूज़ 18 दी टीम पुज्जी दी ऐ। दिक्खा करदे ओ कि तबाही दा मंजर जेह्ड़ा तुसेंगी साफ लब्भा करदा ऐ। तुस दिक्खा करदे ओ इत्थै तस्वीरां, तुस दिक्खा करदे ओ मादे दी ओह् धरती, जित्थै कुछ दिन पैह्लें जेह्ड़ा इत्थै लोकें धान लाया हा, अपनी जमा पूंजी ही जेह्ड़ी, ओह् सारी जेह्ड़ी उ'नें इत्थै लाई ओड़ी ही। और तुसें पता, किसान दी जेह्ड़ी उम्मीद होंदी ऐ, फसल होंदी ऐ, जिसलै 6 म्हीने फसल त्यार होंदी ऐ ते केईं लोकें अपने कम्म कारज करने होंदे, कपड़ा बनाना ऐ, कुसै ने अपना बच्चें दी एडमिशन करवानी ऐ, लेकिन इस बार काफी निराश न इस इलाके दे लोक। इं'दे नै गल्ल करने, इ'नें पुच्छने केह् परेशानियां आवा करदियां। जी, केह् नाम? मेरा नाम अमित शर्मा। जी। मैं जिमींदार बंदा। ते कोई जिस दिन बाढ़ आई ऐ, उस दिन धान बिल्कुल लग्गी चुके दा हा, जेह्ड़ी जमा पूंजी ही सारी लाई ओड़ी। दूई बारी धान बी लाया असें, भला इक बारी बाढ़ आई, पर दूई बारी लाइयै सिस्टम गी ओके करिये। पर दूई बारी आया ते ओह् सारा गै लेई गेआ। दिक्खो तबाही दा मंजर, तस्वीरें दे माध्यम कन्नै दिक्खो, लब्भा करदा जी। बिल्कुल खस्ता हालात होई गे, 10-10 फुट दे खड्डे पेई गे इत्थै, केह् करिये दस्सो? जेह्ड़े पैसे ऐ हे ओह् बी खर्ची ओड़े दे। हून पैसा कोई रेहा लाने जोगा, सरकार कोई नहीं आया कोई नुमाइंदा दिक्खन? कोई नुमाइंदा नहीं आया। डीसी साहब कन्नै इ'यै अपील ऐ, कुतै मौके पर आइयै दिक्खन, गरीब लोकें गी दिक्खन। साढ़े कोल ते कराया नहीं होंदा उत्थूं तगर जाने दा, ते मौके पर आन, दिक्खन, ग्राउंड दिक्खन भला है कि परेशानी केह् ऐ लोकें गी, भला केह् होआ। पानी कन्नै जेह्ड़ा मादा साढ़ा बिल्कुल ही डिस्ट्राय होई गेआ, पूरी फसल जेह्ड़ी पूरे लोकें दी बर्बाद होई गेई। मेरी एडमिनिस्ट्रेशन कन्नै इ'यै गुहार ऐ कि जल्द कोला जल्द जेह्ड़ा मुआवजा लोकें गी दित्ता जा, सारे लोकें गी दित्ता जा। और चैक कीती जा भई खराबा कु'दा होया, किन्ना होया, पूरा टोटली डिस्ट्राय होई गेआ एरिया। गल्ल पुच्छां कि पैह्लें बी बड़ी सारी होई, खराब होई फसल, पिछले साल बी होई धान दी, कोई मुआवजा मिलेआ? कोई कक्ख नहीं मिलेआ। ओले पे सिर्फ कागजी पत्री लिखदे न बस, थ्होंदा कक्ख बी नहीं। जदूं दी यूटी सरकार बनी दी, अदूं दे जम्मू कश्मीर दा थे गै होई। केह् कीता जा? केह् आखना चांह्दे ओ हून? कक्ख नहीं, पता लग्गी जाना सरकार गी बी, जिसलै अगले बारी वोट पे, सब पता लग्गी जाना। तो सांखी बजानगे, फिर कक्ख नहीं थ्होना। बिल्कुल, काफी नाराजगी सरहदी लोकें दी दिक्खने गी लब्भा करदी। काफी दिक्कतें च लोक न, परेशानी च ऐ। तुस दिक्खा करदे ओ, इसलै बी बारिश शुरू होआ करदी और साढ़ी टीम इत्थै लोकें दा जेह्ड़ा हाल जानने आस्तै पुज्जी दी ऐ। पुच्छने, इक साथी होर जुड़ा करदे। एह् दिक्खो, सामनै गै धान लग्गे दा, दूई बार लग्गी दा, इत्थै बी दूई बार लग्गा हा, एह् बिल्कुल खत्म होई गेआ। तुस आपूं दिक्खा दे ओ, जीरो ग्राउंड पर आए दे ओ तुस, पूरी गै दिक्खो, पूरा गै फसल खत्म होई दी। अज्ज 10 दिन होआ, लाइट कोई निं ऐ, कोई मैह्कमा निं इत्थै अज्ज तक पेआ, ना डीसी आया, ना डीडीसी मैंबर आया, ना कोई एमएलए आया, ना कुछ बी निं आया, कोई बी निं आया अज्ज तक। पर लोकें दी इन्नी माड़ी कंडीशन होई गेदी, बहुत ज्यादा, कि जेह्ड़ा बी पैसा लोक लाई बैठे दे न, और कक्ख निं लोकें कोल रेह्दा। हून केह् करन लोक? इ'यै। किन्नी हीखी होंदी ऐ जिसलै फसल निकलदी ऐ तुसें? फसल दी बड़ी हीखी होंदी सर, कोई ब्याह् करना कोई दा, कोई कुछ करना, बड़ियां हीखी होंदियां। ते अज्ज कक्ख निं, जेह्ड़ी लिमटां बनाई दियां, ओह् बी उत्थै जीरो होई जानियां न, ओह् बी निं देन होनियां। बड़े सारे वादे होंदे बार्डर दे लोकें। बार्डर दे बड़े सारे वादे होंदे ते वादे करने कु'न न पूरे? एह् पूरी दिक्खो लाइन ऐ, बिल्कुल एह् ग्रिप दा, एह् रोड बने दा जेह्ड़ा, एह् रोड उप्परा जेह्ड़ा पानी ऐ, जिन्ना बी रोड उप्परा पानी आवा दा, पुलियां नेईं बनाई दियां, पुलियां छोटियां पुलियां बनाई दियां न इ'नें, बड्डे पुल होंदा बनाए दा, ते इन्ना नुकसान नहीं होना। एह् जमीनां होई गेइयां, आबाद होई सकदियां, हून तुहानू केह् लगदा? आबाद बड़ियां औखियां, सरकार ही करी सकदी ऐ, जिमींदार केह् करेगा? जिमींदार डिफाल्टर होई गेआ, कि'यां करेगा? खर्चा बड़ा ऐ, लोन ले ना, लिमटां ले दियां, सब कुछ लेदा, ओह् लिमटां ही मुक्कन गेइयां, लिमटां देनियां कुत्थूं? इस्सै जमीन चों कड्ढी देनियां ना। किसान ही तां आत्महत्या करदे, इत्थै बी करनियां न। जिसलै बैंक ने डंडा चाढ़ना इ'नेंगी, ते इ'नें आत्महत्या करनियां न, कैं निं करनियां इ'नें? अज्ज इं'दे कोल कुछ निं रेहा ऐ। अजें तुस इत्थै ओ, बिल्कुल जीरो लाइन पर उप्पर जागे ना, इत्थूं 500 मीटर, उत्थै रेह्दा ही कुछ निं ऐ बिल्कुल। इक ओह् बन्न बज्झे दा ऐ, पुल उ'नें बनाई ओड़े दा 5-6 फुट उच्चा, ओह् पानी दी क्रॉसिंग पाकिस्तान गी करा दा, सारा पानी रुकी जंदा। सारी गै जिन्नी लोकें दो-दो बारी फसल लाई ओड़ी ऐ, पर जेह्ड़ा कुछ ऐ लाई ओड़ेआ, पर हीखी करा दे भई होई जाग, पर कुछ निं। दो-दो बार लाई ऐ, इसलै 5000 रपेआ लुआई ऐ, 10-10 ज्हार रपेआ लुआई देई ओड़ी, बुआही किन्नी ऐ, दोआइयां पाई ओड़ियां, खादां पाई ओड़ियां, और कुछ निं ऐ, खाल्ली बिल्कुल। न्यूज़ 18 जेह्ड़े जम्मू तो साढ़े कोल आए न, इं'दा बड़ा धन्नवाद ऐ। और कोई निं आया अज्ज तक, मीडिया बी कोई निं आया। हां। केह् आखदे ओ गवर्नर एलजी गी, केह् आखना चांह्दे ओ? उ'नेंगी आखना भी इत्थै डीसी साहब गी भेजो जां कुसै गी भेजो, इं'दा हल इत्थै आनियै पता करो ते केह् बना लोकें ने। कोई ने दिक्खेआ निं, ना डीसी साहब आए न, ना कोई तसीलदार आया, ना कोई पटवारी आया, ना डीडीसी मैंबर आए न, कोई निं इत्थै आया तक। इक टैंशन मुक्की, दूई पेई। एह् जेह्ड़ा बन्न बन्ने दा पुल बनाई ओड़ेआ 6-7 फुट उच्चा, ओह् पुल सानूं मारा दा ऐ, ओह् पुल मारा दा ऐ। ओह्दे बिच जेह्ड़ी पैपां पाई दियां, ओह्दे बिच उ'नें एंगल लाए दे न कि ओह् जेह्ड़ा बी कक्ख कान आंदा, ओह् सारा बिच फसी जंदा। ते ओह् पानी निं खिचदा। दिक्खो जी, एह् सारे 15-18 साल होए बन्न बन्ने दा, हून ओह् बन्न टुट्टी गेआ। बन्न टुट्टी गेआ, ओझ दा मोंढा ऐ, ओझ दा मोंढा ऐ। एह् जगेआल तो टुटदा ऐ, जगेआल तो टुटदा ऐ, एह् टुट्टी गेदा, ओह् कुसै ने निं बन्नना। बिल्कुल, काफी परेशानी। तुसें गी पैह्लें बी असें सनाया कि उज्ज दरेआ दे कंढे बस्से दे लोक हे, उ'नेंगी बी दिक्कतें दा सामना। होर अज्ज तुसें दिक्खेआ कि ग्राउंड जीरो पर जेह्ड़ी साढ़ी टीम पुज्जी दी ही, सरहदी इलाका मड़ीन दे माधा ग्रां च पुज्जी दी ही, बिल्कुल जीरो लाइन पर। ओह् तस्वीरें में तुसें इक बारी फिर दस्सना चाह्ङ कि तबाही दा मंजर जेह्ड़ा तुस किसानें दा दिक्खा करदे ओ। इ'नें सनाया कि इक-इक रपेआ जोड़ियै एह् किसान जेह्ड़ी ऐ, एह् बीऽ खरीददा ऐ, बीऽ दे बाद हीखी होंदी ऐ कि फसल त्यार होनी ऐ। लवाई बी जेह्ड़ी इ'नें दित्ती ऐ धान दी, लेकिन हत्थ सिर्फ जेह्ड़ा ऐ ओह् रेत दे कुछ कण गै इं'दे हत्थ च आवा करदे न। ओह् जेह्ड़े तस्वीरें बी तुस दिक्खेआ, होर इ'नें कुतै ना कुतै नराजगी सरकार दे खलाफ व्यक्त करदे होई आखेआ कि ना गै कोई पटवारी पुज्जेआ, ना नायब, ना तसीलदार। ओह् ते सरकारी मुलाजम ने नेईं पुज्जे, लेकिन जि'नें लोकें बी इ'नें बड़ी उम्मीदां बंदी हियां, उ'नेंगी बड़ी चढ़ियै वोट पाया हा, डीडीसी, बीडीसी, ओह् बी लोक जेह्ड़ी इं'दी सुध लैन हाले तगर नेईं पुज्जे हैन। और इ'नें सिद्धे तौर पर एलजी प्रशासन गी गुहार लगाई ऐ कि जल्द कोला जल्द सरहदी इलाके दे लोकें दी सुध लैती जा और इं'दा बनदा मुआवजा जेह्ड़ा ओह् दित्ता जा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। 100 plus reporters.